के स्कूल भेजा था। अरे वाह, हमरा तो सब इज्जत करे लागल। अब तो मुखिया में खड़ा हो तो जीत ही जाए। अच्छा ठीक बा, चल उठ उठ एकरा सके जल्दी से स्कूल भेज, न त बुझ लिए हम तो भर का घुमाइते रहले, तोरो के है लाठी पे बैठा के घुमा के। ठीक बा चल तनी। अरे केहू के सुनाई नहीं दे, हम सुधारक चाचा बानी, न तो बोल हम अपन करी मनवानी। हाँ, हम अपन जवानी का क्रिया खा के कहतानी, वो हमरा से गलती होल हम ना देखनी है। बताई ना छोरा, फिर कोनो गलती कर लखा का? पहले तू ही बता कि अभी से 4 घंटा पहले तुहार लड़का कहाँ रहे? सुधारक भाई, इ तो ट्यूशन पढ़े गइल रहे। ना एकदम झूठ, देखे गईले हो कि पढ़े गइल बा कि ना? जो पूछता अपना बेटा से कि पढ़े गइल हो कि ना? अरे पढ़े काहे न गइले? अरे बाबूजी सुधारक चाचा झूठ बोलत रहे, हम पढ़े गइल रही। तू झूठ बोलबे तो साला गोर हाथ बांध के मारत तेरे के। पुछवाई हम सुधारक भाई। बस तनका हाँ नहीं बने निकला। अरे समाज सुधारक होके तू औरत तारा तारे बेटा मारता। हम तो समाज सुधारी करब, चाहे तुसे जितना लॉन्ग लगा कुछो का माल तो बड़ा बिजोर बा। हम तो का चिखी करब, चाहे समाज जाए उधार में।